पांडे आप लोगों को कोरोना वायरस लॉकडाउन में भक्ति की ओर ले चलने का मार्गदर्शन। रोड पर पांव रखने से पहले सोच लो कि क्या हमें मजबूरी है, कौन ऐसा काम है जो जिंदगी से जरूरी है। ऐसन बीमारी एगो आ गइल कोरोनावा, सटल तबायन लेब नइखे में साकावा, खांसी छींक आवे लागी बिजली गिरी है लाकावा। राम कह आरे बुरबा कावा, राम कह आरे बुरबा कावा। क्योंकि तुलसी भरोसे राम के निर्भय हो के सोय, तुलसी भरोसे राम के निर्भय हो के सोय। अनहोनी होनी नहीं होनी हो ये सोय। तब भैया देख कैसन आ गइल जमनवा, अब भजनवा भैया राम के कर, राम के कर हो श्री राम के कर। भैया देख कैसन आ गइल जमनवा, भजनवा भैया राम के कर। विश्व के नेता मोदी जी बानी जाने सकल जहानवा, चीन देश और पाकिस्तान तो हो गइले दुश्मनवा। भजनवा तनी राम के कर, भैया देख कैसन आ गइल जमनवा, भजनवा भैया राम के कर। खुशी खुशी से साल जे बीतल देख के भइल बधाई, चीन देश कोरोना वायरस ऐसन बनौलस भाई। खुशी खुशी से साल जे बीतल देख के भइल बधाई, चीन देश कोरोना वायरस ऐसन बनौलस भाई। तरहिया फूंक फूंक के चलिया तू सुगनवा, भजनवा भैया राम के कर। रहिया फूंक फूंक के चलिया तू सुगनवा, भजनवा भैया राम के कर। राम के कर हो श्री राम के कर। भैया देख कैसन आ गइल जमनवा, भजनवा तनी राम के कर। पहला तारीख 5वां महीना शुक्रवार दिन आई, 1 तारीख मजदूर दिवस शुक्रवार दिन आई। लॉकडाउन 2020 में गाना रहे लिखाई, मोदी जी के कहना तू माना, अरे बाहर निकला जन सुगनवा। भजनवा तनी राम के कर, भैया देख कैसन आ गइल जमनवा, भजनवा भैया राम के कर। राम के कर हो श्री राम के कर। भैया देख कैसन आ गइल जमनवा, भजनवा तनी राम के कर। 21वीं सदी कली काल दूनु झंका बायाई, चीन देश के सब देशों से खतरा रहे सुनाई। कोरोना वायरस के भगावे खातिर गाना है लिखाई, क्योंकि अपना अपना प्राण के भैया, अपना अपना प्राण के भैया करिहा तू जतनवा। भजनवा तनी राम के कर, राम के कर हो श्री राम के कर। भैया देख कैसन आ गइल जमनवा, भजनवा भैया राम
राम के करो भैया देख कैसन आ गइल जमानवा भजनवा भैया राम के